జై గురుదత్త శ్రీపాద శ్రీవల్లభ శ్రీ గురుభ్యో నమ పాపాలను హరించి విజయాలను ప్రసాదించే శ్రీ పాదాష్టకం ఈ అష్టకాన్ని పఠించడం వల్ల అష్ట కష్టాలు పడుతున్న వారికి కష్టం తీరిపోతుంది కష్టం అనేది దరిచేరదు మీకు శత్రు బాధలు పిశాచబాధలు బాధలు వంటివి ఉంటే తొలగిపోతాయి మీరు ఏ కార్యం తలపెట్టినా విజయం వరిస్తుంది శ్రీ పాదాష్టకం వేదాంత వేద్యం వరయోగి రూపం జగత్ ప్రకాశం సురలోక పూజ్యం ఇష్టార్థ సిద్ధిం కరుణాకరేషం श्रीपादराजं शरणं प्रपद्ये योगीशरूपं परमात्मवेशं सदानुरागं सहकार्यरूपम् वरप्रसादं विबुधैकसेव्यम् श्रीपादराजं शरणं प्रपद्ये काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डुलुं पद्मकरेण शिङ्कं चैत्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये भूलोक नरलोकनाथम् कृष्णावतारं करुणाकटाक्षम् श्रीपादराजं चरणं प्रपद्ये लोकाभिरामं गुणभूषणाट्यं तेजोमुनिश्रेष्ठमुनिं वरेण्यम् समस्तदुःखानि भयानि शान्तम् श्रीपादराजं शरणं प्रपद्ये कृष्णासुतीरे वसति प्रसिद्धं श्रीपादश्रीवल्लभयोगिमूर्तिं सर्वे जनैश्चिन्तितकल्पवृक्षम् श्रीपादराजं चरणं प्रपद्ये मन्त्राब्धिराजं यतिराजपूज्यं त्रैलोकनातं जनसेव्यनाथम् आनन्दचित्तम् अखिलात्मतेजं श्रीपादराजं रणं प्रपद्ये मन्त्रानुगम्यं महनिर्मितेजम् महत्प्रकाशं महशान्तमूर्तिम् त्रैलोक्यचित्तम् अखिलात्मतेजं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये శ్రీ పుణ్యం ప్రాతరుత్య పటేత్ కోటి జన్మకృతం పాపం స్మరణ వినశ్య శ్రీ పాదాష్టకం సంపూర్ణం నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి